मोटरसाइकिल पकड़ा गल, असैया कौन बा वहाँ के, स्कूल में एडमिशन करवाओ के बा, मास्टरवा कौन बा वहाँ के, सरकारी ऑफिस में काम नहीं के होत, कौन छिलवा रहे हुआ बा। अच्छा रुक, हम अधिकृतवा से बात कर देता नहीं। तो ऐसा किस्म के बात अपने लोग भी शायद सुन ले हो के, मतलब कि एगो बड़ा बड़ा आदमी जौन की छोटा छोटा स्तर में गिरा के जौन की होके के चाहिए रिस्पेक्टफुल आदमी, ओकरा के मतलब कि एकदम नीचा देखा के ओकर वैल्यू गिरा के बात करेला और ओकर रिस्पेक्ट के कोनो भी किस्म के कदर ना करेला, ओकरा जैसन आदमी के अपने लोग बहुत देखले हो गए। और ई भी देखले हो गए कि अपना ही जैसन अपने में से कुछ आदमी जो उनकी काफ़ी ज़्यादा रिस्पेक्ट करेला उ आदमी के जी सर, सर जी, दाई, भैया जी, अथवा ऐसा कुछ कहोगा कि मालिक ऐसा किस्म के कुछ कहोगा कि अगर अपने लोग रेस्पेक्ट दे रहा बानी ऐसा तुच्छ आदमी के जौन की कुछ भी समाज के ला नहीं के करत, इनफैक्ट समाज के बिगाड़े में ओकर बहुत बड़का हाथ बा। उ कुछ ऐसा लोग समाज के जौन की बहुत भोला भाला होला, जरा कोनो किस्म के जानकारी ना होला, अगर वैसा किस्म के आदमी के ब्रेन वॉश करके समाज में द्वंद्व फैला रहल बा, समाज में विवाद फैला रहल बा, समाज के एकता के भंग कर रहल बा, कबो हिंदू मुस्लिम के लेके, कबो पहाड़ी मधेसी के लेके, कबो गोरा काला के लेके, कबो धनी गरीब के लेके, कबो हई पार्टी कबो हऊ पार्टी लेके अगर द्वंद्व फैला रहल बा, और अगर अपने वैसन आदमी के ज़्यादा रेस्पेक्ट कर रहल बानी, दाई बना के मुड़ी पर चढ़ा के रख रहल बानी, जबकि अपने के ओकर करतूत सारा चीज़ मालूम बा, फिर भी अपने पीछे पीछे घूम रहल बानी, तब बधाई बा अपने के, काहे कि अपने के बास हो चुकल बा नर्क में नर्क में बास होके पर अपने के बहुत सारा बधाई। और यही अपने जेकर सम्मान करे के चाहिए ओकर सम्मान गिरा के चल रहल बानी। तब बिहान के डेट में ई मत भूली कि बिहान के डेट में जौन समाज आई वो अपने के बाल बच्चा के ही समाज हो की, और उ समाज में जब इंटेलेक्चुअल आदमी, बुद्धिजीवी आदमी के गिरा के रखल जाई तो समाज के विकास कबो भी ना हो की। और जौन आदमी गुंडा शैली के, जौन आदमी वैसन प्रवृत्ति के, जौन आदमी समाज बिगाड़ रहल बा ओकर अपने इज्जत देत चलेम तो सोची आगे के जनरेशन कैसे न हो की। आगे के जनरेशन सेम फिल्म खानी हो की, जब सब बुरा आदमी सब अच्छा आदमी पर हावी हो की और 10 गो गुंडा ओकरा पीछे घूमत हो गया सन, चाहे वो मजबूरी में चाहे कोनो लोभ लालच से घूमत हो गया सन, और उ बेरा अपने के बाल बच्चा के कितना तकलीफ हुई। ताई दुआरे हमर कहनाम कथी बाटे कि अगर अपने के रिस्पेक्ट करे के भी बाटे तो अच्छा आदमी के करी, ताकि समाज में अच्छा आदमी सन के मोटिवेशन मिलो और उ आगे बढ़ के आवसन, उ रोल रहसन देश विकास करे में, ना कि वे तुच्छ प्राणी जौन की कोनो भी आदमी के कुछ वैल्यू ना करेला। हो सकता बिहान के डेट में वो अपने के ही लात मार के भगा दे। आज न बहुत खुश बानी बिहान के डेट में तो लात मार के भगेबे करी जब ओकर अपन आवश्यकता पूरा हो जाए। सोच विचार अपन बनाई हुए हिसाब से, जे हिसाब से देश के विकास हो और भविष्य अच्छा हो, चाहे अपने के बाल बच्चा के। आज के सलाह सुझाव प्रतिक्रिया अपने ओर से का बाटे अपने बता सकता नहीं हमरा। जय नेपाल, राधे राधे।